रोज रोज अगर दाल चावल खा के बोर हो गइल बानी जा और कुछ नया ट्राई करल चाहतनी जा त आज के मजेदार रेसिपी सिर्फ आप खातिर बाटे। तो चलिए जा आज की मजेदार रेसिपी शुरू कर लिहल जा। आज हम लेके आइल बानी 1 कप बेसन से पूरा परिवार खातिर बहुत ही मजेदार और टेस्टी रेसिपी। चलिए जा फ्रेंड्स, सबसे पहले मसाला तैयार कर लिहल जा। सबसे पहले मिक्सी जार लिहल जी, मर्चा लिहल जी, थोड़ा सा प्याज लिहल जी, लहसुन लिहल जी, अदरक लिहल जी, थोड़ा सा धनिया लिहल जी, जीरा लिहल जी, मरीच लिहल जी और ये जो हमनी के काला सरसों लिहल जी और थोड़ा सा गरम मसाला डाल के और थोड़ा सा पानी डाल के बढ़िया से एके पीस लिहल जी। अब एजे का कइल जी कि एगो बर्तन लिहल जी, ओमे बेसन डालल जी। तेजा हम 1.5 कप बेसन लेले बानी, थोड़ा सा हल्दी लिहल जी, थोड़ा सा नमक लिहल जी, थोड़ा सा सरसों तेल लिहल जी और बढ़िया से एके मोयन कर लिहल जी हाथ की मदद से। आप लोग देख सकेनी जा कैसे हम मोयन करतनी, बिना मोयन कइले एके मत एथु करब जा। तब एजा आप लोग देख सकेनी जा गुठली बना जाता त थोड़ा-थोड़ा पानी डाल के बढ़िया से एके हमनी के गूँथ लिहल जी आटा की तरह। तो जब आप लोग अच्छा तरीके से मोयन कर ले जा तो ये आटा जैसा गुथा जाई, गुथे में कुछ दिक्कत ना होई। अगर आप लोग सरसों तेल चाहे रिफाइन तेल ना डालब जा ना तो एके आटा के गूथे में थोड़ा मुश्किल हो जाई, ते वजह से एकरा के मोयन कर लेब जा। तेजा आप लोग देख सकेनी जा हम बढ़िया से आटा के गूथ लेले बानी फ्रेंड्स, यही तरीके से आटा के गूथ लिहल जाई और एजा हम एके सेट होके खातिर कुछ देर खातिर ऐसे ही छोड़ देहल जाई 10 मिनट खातिर। तो आप लोग देख सकेनी जा बढ़िया से सेट हो गइल बा। तो थोड़ा सा लोई काट लेहल जाई, दोनों हाथ के बीच में से रखल जाई और गोल-गोल घुमावल जाई जैसे हमनी के रोटी खातिर चकवा बनावल जा वही तरीका से। अब एकरा के लंबा-लंबा ऐसे शेप दे देहल जी हाथ से मदद से ही। तो ए तरीका से दे के अब का कर जी कि चम्मच लेहल जी, चम्मच के ऊपर थोड़ा सा तेल लगा लेहल जी, पहले ही से हम लगा के रखले रहनी है। अंगूठा के मदद से दोनों साइड में बढ़िया से करके घुमा के अंदर ऐसे ए तरीका से कवर कर देहल जाई। अब दूसरा वाला लोई लिहल जी, ओके भी ऐसे ही लंबा शेप दिहल जाई। अब एकरा बाद का कइल जी कि चम्मच लिहल जी और चम्मच के ऊपर ऐसे चिपका लेहल जी। देख सकेनी हम कैसे करतनी। तो 4 से 5 गो हम चम्मच लेले बानी, तो अपना हिसाब से चम्मच ले लेब जा जितना आप लोग के घर पे पेस्ट होई और जितना आप लोग बनावल चाहतनी जा ओकरा हिसाब से। और बढ़िया से एकरा के चारों तरफ से ई तरीका से लगा देहल जी। देख सकेनी जा कैसे लगावतनी दोनों हाथ से। तो हम दोनों हाथ से बढ़िया से लगा लेले बानी और दोनों हाथ के बीच में रख के एकरा के बढ़िया से घुमा देहल जी ताकि बढ़िया से ही सेट हो जाए। तो आप लोग देख सकेनी जा हम कैसे करतनी फ्रेंड्स, यही तरीका से आप लोग भी लगा लेब जा। अब एके रख लिहल जा, एही तरीका से सारा चम्मच के हमनी के लगा के रख लिहल जी। देखिए फ्रेंड्स कितना बढ़िया से हम चम्मच के चारों तरफ से कवर कर लेले बानी, यही तरीका से आप लोग भी कर लेब जा। अब एजे का कइल जी कि कढ़ाई गरम कइल जी, ओमे पानी गरम कइल जी। जब पानी गरम हो जाई तो चम्मच के कढ़ाई में हमनी के डाल देहल जाई। एक-एक करके सारा चम्मच के कढ़ाई में डाल देहल जाई और एकरा के धीमा आँच पे बढ़िया से पके खातिर छोड़ देहल जी, कम से कम 15 से 20 मिनट खातिर। तो आप लोग देख सकेनी जा एमे हल्का-फुल्का उबाल आवे लगी तब हमनी के कढ़ाई से के निकाल लेहल जाई। तो ई देखी जा कितना बढ़िया से उबाल आवे लागल बा और बढ़िया से उबल-उबल के पाके लागल बा। तब बढ़िया से जब उबल जाई ना तो ई जौन कढ़ाई के तल बा अपना आप पे छोड़ दिए और थोड़ा बहुत हल्का हो जाई, मतलब समझ में आ जाई कि बढ़िया से ही पाक चुकल बाटे। तो ये देखिए जा एकरा के थोड़ा अलट-पलट लेब जा दोनों साइड से ताकि बढ़िया से चारों तरफ से पाक जाओ। ये देखिए जा फ्रेंड्स कितना बढ़िया से पाक के रेडी हो चुकल बा। अब एजा हम तेज आँच कर देतनी और तेज आँच पे बढ़िया से के पका लेहल जाई। तब चलिए जा निकाल लिहल जा, निकाल के एगो बर्तन में रख लिहल जा। तभी अच्छा तरीका से हम निकाल के 2-3 गो रख लेले बानी और जौन बाचल बाटे ओहू के निकाल के एगो बर्तन में हमनी के जा रख लेहल। जब एके ठंडा होखे दिहल जाई, जब अच्छा तरीका से ठंडा हो जाई तब हमनी के एके चम्मच से बाहर निकाल लिहल जाई। तब तक हमनी के चलल जा कढ़ाई की तरफ फ्रेंड्स। तो एजा हम कढ़ाई पहले से गैस पे चढ़ा देले बानी। सबसे पहले सरसों तेल डालल जाई। अब एजा तेल के गरम होखे देहल जाई। अब एजा जीरा डाल देहल जाई, मिर्च डाल देहल जाई, लहसुन डाल देहल जाई और बढ़िया से कुछ देर फ्राई होके देहल जी ताकि जौन लहसुन बा बढ़िया से हल्का-फुल्का फ्राई हो जाओ। और जब तक फ्राई होता तब तक हमनी के प्याज के हल्का बारीक काट लेहल जी। तेजा हम प्याज के पहले ही से काट के रख लेले रहनी है। अब कढ़ाई में डाल देहल जी और बढ़िया से चला के भून लेहल जी। तब तक भूनल जी जब तक कि प्याज बढ़िया से सुनहरा कलर ना हो जाता। आप लोग ये देख सकेनी जा पलटा की मदद से बढ़िया से चला के करके बढ़िया से भून लेब जा। अभी देखिए जा प्याज के जौन कलर बा बढ़िया से हल्का-हल्का पिंक कलर हो गइल बा। आप लोग देख सकेनी जा। तब एजा हमनी के का कइल जी कि प्याज बढ़िया से भून ना जाई तब एजा हमनी के टमाटर डाल दिहल जी। तभी 2-3 मिनट और एके भून लिहल जा ताकि बढ़िया से जौन प्याज बा अच्छा तरीका से सॉफ्ट हो जाओ। आप लोग जे देख सकेनी जा प्याज बढ़िया से भुना गइल बा। तो एजा हमनी के टमाटर डाल दिहल जी। टमाटर के हम बारीक कटले रहनी है। आप लोग चाही त मिक्सी जार में के पीस भी सकेनी जा। अब आप लोग देख सकेनी जा बढ़िया से टमाटर के तब तक भूनल जी जब तक कि टमाटर बढ़िया से सॉफ्ट ना हो जाए। तो जब तक टमाटर भुनाता तब तक हमनी के एमे मसाला डाल दिहल जा। तो हमनी के जौन मसाला पीस के रखले रहनी जा उहे कढ़ाई में डाल दिहल जी और बढ़िया से के चला के भून लिहल जी कम से कम 10 से 15 मिनट तक। आप लोग देख सकेनी जा बढ़िया से मसाला भुनाए लगी तब तक अच्छा तरीके से। अब एजा हमनी का कइल जी थोड़ा सा रेडीमेड मसाला डाल दिहल जी, मिर्च डाल दिहल जी, नमक डाल दिहल जी, हल्दी डाल दिहल जी और बढ़िया से के चला के 10 मिनट भून के छोड़ दिहल जी। आप लोग देख सकेनी जा कैसे हम चला के भूनत तनी, एही तरीका से बढ़िया से भून लेब जा और बीच-बीच में एकरा के चलावत रहब जा ताकि जौन मसाला बा जले नहीं और थोड़ा सा पानी डाल के मसाला के आप लोग पका सकेनी जा। तो आप लोग देख सकेनी जा
ये जो हम पानी डाले तनी और मसाला के पके खातिर 10 मिनट छोड़ दिहल जाए, ताकि जो में मसाला के कच्चापन हो बढ़िया से पक जाओ और मसाला जले भी ना। तो आप लोग देख सकें कितना बढ़िया से हम के चला लेतनी और बीच बीच में करके मसाला के भुजत रहे के बाद और बीच बीच में चलावत रहे के बाद, ताकि जो मसाला बा बढ़िया से पक जाए और जले नहीं। तो आप लोग ये देख सकें कितना बढ़िया से मसाला हमने के पक गल बा फ्रेंड्स। ये देखिए जा कितना बढ़िया से मसाला पका देले बनी। अब जे हमनी के नमक डाल दियल जी और नमक डाल के बढ़िया से भून लियल जी। ये देख सकेनी जो ऊपर ऊपर हमनी के जोन तेल बा आवे लागल बाटे, मतलब कि हमनी के जोन मसाला बा बढ़िया से भुना के रेडी हो चुकल बा। तो फ्रेंड्स आप लोग देख सकेनी जा मसाला बढ़िया से भुना गइल बा। आप लोग जे चाहे तो थोड़ा सा में दही भी डाल सकेनी जा। अगर आप लोग टमाटर रेजा नहीं डालत चाहत तो अमचूर पाउडर भी डाल सकेनी जा, थोड़ा सा खटाई भी डाल सकेनी जा, अगर बिना टमाटर प्याज के रेसिपी के बनावल चाहत तब। अब ये हमनी के पानी डाल दियल जाई। पानी आप अपना हिसाब से डाल लेब जा, जितना आप ग्रेवी में रखल चाहते हैं ओकरा हिसाब से, और बढ़िया से के चला के कुछ देर पाके दिहल जा। देख सकेनी जा कितना बढ़िया कलर आइल बाटे। तब एकरा के उबाल आवे दिहल जा सब्जी में। तब हमनी के बेसन के रखले रहनी जा बना के करा के चम्मच के मदद से खींच के निकाल लिहल जाई। थोड़ा जोर लगाए जाए तो बढ़िया से निकल जाई। जब ये ठंडा हो जाए तो बढ़िया से खींच के निकाल लेब जा। दूसरा वाला भी निकाल के रख लिहल जा। ये देखिए जाए तरीका से हम सारा पेस्ट के निकाल के रख लिहल जी। अब ये कटिंग कर लिहल जाई। अब अपना पसंद अनुसार में कट लगा ले, जैसे आप लोग कट रखल चाहते हैं ओकरा हिसाब से। तो हम लंबा लंबा शेप देते थे, नहीं आप लोग चाहे तो थोड़ा पतला पतला भी काट सकेनी जा। चाकू की मदद से बढ़िया से कटिंग कर ले जा आप लोग। ये देखिए जाए यही तरीका से हम सबके काट के रख ले बनी फ्रेंड्स। ये देखिए जाए लंबा लंबा हम शेप में के काट ले बने। अब ये हमने का कल जी की हमने के जो सब्जी में उबाल आवे लगल बा, तब हमने के का कल जी की डाल दिहल जाई। जितना भी हमने के काट के रखले रहनी है गट्टा के ओके कढ़ाई में डाल दिहल जाई और बढ़िया से चला के करा के पाके दिहल जाई। कम से कम 20 मिनट खातिर बढ़िया से धीमा आंच पे के पका लिहल जाई सब्जी के। जब फ्रेंड्स कितना बढ़िया हमने के सब्जी के कलर आइल बा, तेज आप लोग चाहे तो धनिया पत्ता भी डाल सकेनी जा, कस्तूरी मेथी भी डाल सकेनी जा। ऐसे का होला कि जो सब्जी के स्वाद होला बड़ा बढ़िया लागेला और सुंदर भी दिखेला देखे में। तो आप लोग देख सकेनी जा हमने के सब्जी बढ़िया से बन के रेडी हो चुकल बा फ्रेंड्स। ये देखिए जा कितना बढ़िया जूस हो गइल बाटे। इससे ज़्यादा हमने के सब्जी के नहीं खेत सुखावे के, काहे कि थोड़ा जूस वाला सब्जी खाए में अच्छा लागेला। तो चलिए जब एगो बर्तन में निकाल के आप लोग के हम दिखाओ तनी कि हमने के आज के सब्जी कैसन बनल बा। तब एगो प्लेट में निकाल के आप लोग के हम दिखा दिहल तनी। ये देखिए जा कितना सुंदर हमने के सब्जी के कलर आइल बाटे, बहुत ही टेस्टी दिखता। तब ये थोड़ा सा पुदीना से धनिया से आप लोग चाहे तो सजा सकेनी जा। ये देखिए जा फ्रेंड्स कितना हमने के चटपटा सा बेसन की सब्जी बन के रेडी हो चुकल बा। राजस्थानी गट्टा की सब्जी भी बोल सकेनी जा, बेसन की सब्जी भी बोल सकेनी जा। तो यूपी बिहार में बेसन की सब्जी ही बोलल जाला और नया तरीका भी बाटे। तो हमारा कहला पे एक बार जरूर ट्राई करब जा और अपन अनुभव हमके शेयर करब जा। और अभी तक हमारा चैनल के सब्सक्राइब नहीं कीजिए करे तो प्लीज़ सब्सक्राइब कर लेब जा, ताकि हमारा अगला वीडियो की नोटिफिकेशन आपके सबसे पहले मिली। ताकि आप लोग रोटी पराठा चावल के साथ खा सकेनी जा। बहुत ही टेस्टी रेसिपी बा, बहुत ही मज़ा आवेला कि खाए में। तो आप लोग चावल के साथ एंजॉय कर सकेनी जा, गर्मा गर्म चावल के साथ। तो अगर आज की रेसिपी पसंद आए तो प्लीज़ सब्सक्राइब करके ही जाइए। तब तक खातिर बाय बाय, फिर मिल जी काल।